ऐसी पॉलिसी सुनी थी जो 2 महीनों के बाद तब्दील हो गई थी, या बल्कि तब्दील नहीं हुई थी, उसे ख़त्म कर दिया गया। तो वो ये थी कि जो लोग 3 साल का वीज़ा लेके आए थे, फिर 3 साल का लेके आए थे, और उसके बाद उन्हें फिर 4 साल 10 महीने का वीज़ा मिला था, और उसके बाद उन्हें दोबारा भी 4 साल 10 महीने का वीज़ा मिला था, यानी कि चौथी मरतबा। तो वो पॉलिसी सिर्फ 2 महीने चली थी और उसे जल्दी ख़त्म कर दे दिया गया था। इसके अलावा मैंने आज तक कोई ऐसी नहीं खबर सुनी कि जो पॉलिसी का टाइम मिला है। तो क्या आपको यही लगता है कि ये जो इन्होंने पॉलिसी तब्दील करेंगे तो ये 2 लाख लड़के सारे का सारा ऐसे ज़ाया हो जाएगा, या वो सारा इनलीगल हो जाएगा? उनके पास भी सारा डाटा होता है, सारा कुछ वो चेक करते हैं, उसके बाद किसी हतमी फैसले के ऊपर पहुंचते हैं। हर बंदे की एक अपनी राय होती है, पॉजिटिव जहन बना। अस्सलाम वालेकुम, मैं हूं साउथ कोरिया से अब्बास हुसैन, और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल कोरिया पाक इन्फो। मेरे दोस्तों, आज कंपनी में थोड़ा काम नॉर्मल था और 5:30 छुट्टी हो गई थी, और काफ़ी दोस्त ये भी कहते रहते हैं कि आप हर वक्त कमरे में बैठ के वीडियो बनाते रहते हैं, कभी बाहर निकल के भी वीडियो बनाया करें ताकि थोड़ा लड़कों को बैकग्राउंड से कुछ और भी महसूस हो। तो इस वक्त मैं अपनी कंपनी के ग्रासी प्लाट में बैठा हुआ हूँ, और आप लोगों के साथ थोड़ी सी इन्फॉर्मेशन ये शेयर करनी थी कि जो लोग अभी जिन लोगों को कोरोना का 1 साल का वीज़ा मिला है, अगर वो यहाँ इस वीज़े को छोड़कर जाते हैं या वो यहाँ पर वीज़ा ले लेते हैं, कोई आगे पॉलिसी तब्दील होने जा रही है या नहीं होने जा रही, क्योंकि बहुत सारे दोस्तों के ये क्वेश्चन है, और ये हर जगह पे यही अफवाह फैली हुई है कि ये अनकरीब ये रूल ख़त्म हो जाएगा और उसके बाद पता नहीं आगे वीज़ा मिलेगा या नहीं मिलेगा। पहले दोस्तों, मैं थोड़ी सी डिटेल आपको ये बताना चाहता हूँ कि कोरिया में जो भी कोई पॉलिसी बनती है, उस पॉलिसी के बनने से पहले साल या 2 साल या 3 साल उसके ऊपर वर्क होता है। जब वो उस वर्क के ऊपर फाइनल पहुंचते हैं तो उसकी खबरें आप लोग भी देखते रहते हैं और पूरे मीडिया पर भी आती रहती हैं। फिर कहीं जाकर वो पॉलिसी तब्दील होने का ऐलान करते हैं। जब वो पॉलिसी का ऐलान करते हैं तो फिर भी वो पॉलिसी उसके 6 महीने के बाद या साल के बाद इम्प्लीमेंटेशन उसकी होती है। मुझे कोरिया में 10-12 साल हो गया है। मैंने कोरिया में रहते हुए ये एक दफ़ा ऐसी पॉलिसी सुनी थी जो 2 महीनों के बाद तब्दील हो गई थी, या बल्कि तब्दील नहीं हुई थी, उसे ख़त्म कर दिया गया। तो वो ये थी कि जो लोग 3 साल का वीज़ा लेके आए थे, फिर 3 साल का लेके आए थे, और उसके बाद उन्हें फिर 4 साल 10 महीने का वीज़ा मिला था, और उसके बाद उन्हें दोबारा भी 4 साल 10 महीने का वीज़ा मिला था, यानी कि चौथी मरतबा। तो वो पॉलिसी सिर्फ 2 महीने चली थी और उसे जल्दी ख़त्म कर दे दिया गया था। इसके अलावा मैंने आज तक कोई ऐसी नहीं खबर सुनी कि जो पॉलिसी जल्दी बनी हो और उसके फ़ौरन बाद उन्हें ख़त्म कर दिया गया हो। अब E7 की पॉलिसी बनती है, वो भी आप साल बाद देखते हैं कि वो तब्दील हो जाती है। अब तनख्वाह बढ़ती है, अब इस महीने में उसका ऐलान हो जाएगा, जबकि उसका इम्प्लीमेंटेशन अगले साल जनवरी से जाकर हो जाएगा। अब ये जो कंपनी छोड़ने वाली बात थी कि जिसने आखिरी कंपनी में 1 साल काम किया होगा तो वो पाकिस्तान जाकर 1 महीने के बाद कोरिया में वापस बगैर टेस्ट के आ सकेगा, वो पॉलिसी अभी तक जून की 2 है। उस पॉलिसी से कोरियन मालकान के ऊपर बहुत ज़्यादा फ़र्क तो पड़ा है, लेकिन ये पॉलिसी तब्दील होने की मेन वजह भी यही थी कि इसके ऊपर जो ह्यूमन राइट्स कम्युनिकेशन वाले होते हैं, उनका इनके ऊपर दबाव था। तो फिर ये पॉलिसी तब्दील की गई थी, जबकि ये पॉलिसी टोटल की टोटल बालकों के खिलाफ जाती है, क्योंकि हमारे मुल्क पाकिस्तान से लड़कियां या औरतें वगैरह नहीं आती, जबकि दूसरे कंट्रीज़ से आती हैं। तो काफ़ी सारा ये न्यूज़ में और दोस्तों से सुनने में आया था कि जो दूसरे कंट्रीज़ की फीमेल्स आती हैं तो उनके ऊपर सेक्सुअल हरासमेंट की कोशिश की जाती है, जिस वजह से इस पॉलिसी को उन्होंने तब्दील किया था कि अगर बंदे लड़कियाँ या लड़के ये कंपनी में बॉन्ड होकर रह जाते थे कि अगर 4 साल 10 महीने का एक कंपनी में काम करेंगे तो फिर तो हमें अगला वीज़ा मिलेगा, और अगर हम नहीं करेंगे तो फिर नहीं मिलेगा। तो वो दबाव में रहकर इस दबाव से कुछ लोग नाजायज़ फ़ायदा उठाते थे, इस वजह से ये पॉलिसी तब्दील हुई थी। अब जो आपके दिल में जहन में ये खटका है कि आया हम ये वीज़ा लें या ना लें, देखिए मेरी बात सुने, रिस्क रब ने देना है, जहाँ पर आपका लिखा हुआ है वो आपको ज़रूर मिल के रहना है। मेरी जो अपनी ज़ाती राय है, और अगर कोई दोस्त मुझसे पूछे कि हमें क्या करना चाहिए, तो मेरी अपनी एक ज़ाती तौर पर यही राय है कि जिन लोगों को 1 साल की ये एक्सटेंशन मिली है, तो जिनका वो पहला वीज़ा है, तो उन्हें चाहिए कि ये अपनी 1 साल की एक्सटेंशन से फ़ायदा उठाएं, क्योंकि इसमें आप पाकिस्तानी 30 से 40 लाख रुपया ईज़िली कमा सकते हैं। आपके नसीब में रिज़्क़ पानी लिखा हुआ है, तो आपका कोई नहीं रोक सकता। अगर पॉलिसी बनती भी है तो फिर भी ये थोड़ी देर पहले बंदे को इन्फॉर्म करेंगे, ऐलान करेंगे, उसके बाद अगला जो लाहे अमल होगा वो करेंगे। अब जैसे ये पॉलिसी बनी है कि 1 साल जिसने काम किया होगा वो वापसी उसी कंपनी में आ सकता है। इससे भी गुज़श्ता 2 साल हो गए कि ये बातें हो रही थी, फिर किसी हतमी फ़ैसले पर पिछले साल इन्होंने जाकर इस पर फैसला किया था।
اور اب جو لوگ جا رہے ہیں یہ ویزا لینے کے لیے آپ لوگوں کو پتہ بھی ہے کہ جو ٹائم انہوں نے بنایا تھا کہ 1 مہینے کے بعد آ سکتے ہیں، وہ لڑکے بھی ابھی کوئی سال لگا رہا ہے، کوئی 6 مہینے لگا رہا ہے، کوئی 4 مہینے لگا کے پھر کوریا میں آ رہے ہیں، کیونکہ اب انہوں نے لوگوں کے آنے کا سلسلہ کچھ اس طرح سے کر دیا کہ جو پہلے جائے گا وہ پہلے آئے گا، جو بعد میں جائے گا وہ بعد میں، یعنی کہ ترتیب سے سن دورے کر دیا ہے۔ تو لہٰذا آپ لوگ ٹینشن نہ لیں اور اپنے ویزے کو خراب نہ کریں، اور اگر آپ کو مالک آپ کا ایکسٹینشن نہیں دیتا، وہ ایکسٹینشن دیتا ہے اور کہتا ہے کہ آپ نہیں جاؤ، نہیں پہلے یہ ویزا کمپلیٹ کرو پھر لینے کے لیے جاؤ، تو پھر آپ کیا کرو گے؟ تو جو کچھ بھی ہے مالکوں کے اختیار میں ہے، لیکن آپ کو ڈرنا نہیں چاہیے، گھبرانا نہیں چاہیے۔ انشاءاللہ تعالیٰ مجھے امید ہے کہ یہ جو پالیسی بنی ہے، یہ پالیسی جو بناتے ہیں اتنی بھی یہ خراب پالیسی نہیں ہے کہ جو ہے نا ٹوٹل کا ٹوٹل ہر فارمر کو نقصان پہنچے۔ آپ کو اندازہ ہے کہ پچھلے 2021 میں اور 2022 میں جو انہوں نے ایکسٹینشن دی ہے، تقریباً 2 لاکھ کے قریب لوگوں کو یہ ایکسٹینشن ملی ہے۔ تو 2 لاکھ جن لوگوں کو ایکسٹینشن کا ٹائم ملا ہے، تو کیا آپ کو یہی لگتا ہے کہ یہ جو انہوں نے پالیسی تبدیل کریں گے تو یہ 2 لاکھ لڑکے سارے کا سارا ایسے ضائع ہو جائے گا یا وہ سارا انلیگل ہو جائے گا؟ ان کے پاس بھی سارا ڈیٹا ہوتا ہے، سارا کچھ وہ چیک کرتے ہیں، اس کے بعد کسی حتمی فیصلے کے اوپر پہنچتے ہیں۔ ہر بندے کی ایک اپنی رائے ہوتی ہے، پازیٹیو ذہن بنا کے سوچیں، اور انشاءاللہ تعالیٰ آپ لوگوں کو ویزا بھی ملے گا اور آپ لوگ واپس بھی آئیں گے۔ گھبرانے کی بات نہیں ہے، جس کی کمپنی میں کوئی انلیگل ہے یا کوئی اور ایشو ہے وہ ایک اور بات ہے، لیکن اس بیس کے اوپر چھوڑ کر جانا کہ اگے یہ پالیسی تبدیل ہو جائے گی۔ اور مجھے بھی کافی دوستوں نے یہی میسج کیا کہ کیا یہ بات سچ ہے یا یہ جھوٹ ہے، ابھی تک نہ اس کے بارے میں کوئی پریس ریلیز ہوئی ہے اور نہ ہی کسی نے کوئی نیا جو اناؤنسمنٹ ہوتی ہے وہ کیا، تو لہذا آپ کو اپنے بارے میں پازیٹیو سوچنا چاہیے، یہی آپ کے لیے فائدہ مند بھی ثابت ہوگا۔ اور جو دوست ایسے بھی ہیں جنہوں نے ایک کمپنی میں ابھی کام کر رہے تھے اور ان لوگوں کی کمپنی بند ہو گئی اور ان کا 3 مہینے یا 6 مہینے جو ویزا رہتا ہے، اگلی جگہ جس کمپنی میں کانٹیکٹ کرتے ہیں تو وہ بھی اسی کمپنی میں بغیر ٹیسٹ کے آ سکتے ہیں، بشرطے کہ جو اس کا پچھلا جو مالک تھا اس نے ساری ذمہ داری خود لی، یعنی کہ لڑکے کا چانس ضائع نہ ہوا ہو۔ وہ ٹائم ملا کر اور یہ ٹائم ملا کر آپ کا 1 سال سے اوپر بنتا ہے، پھر بھی آپ اسی کمپنی میں بغیر ٹیسٹ کے آ سکتے ہیں۔ اور جو لوگ کمپنیاں آگے چھوڑ رہے ہیں، جن لوگوں نے ویزا لینا ہے وہ لڑکے بہت کم ہیں کمپنیاں چھوڑنے والے، اور جو لوگ نئے آ رہے ہیں جس میں ہمارے ملک کے بھی کافی سارے لوگ ہیں جو کمپنیاں چھوڑنے کا ذہن بناتے ہیں اور کمپنیاں چھوڑ رہے ہیں، تو یہ سمجھ لیں آنے والے فیوچر میں ان کے لیے نقصان دہ ہو سکتا ہے۔ لیکن جن لوگوں نے یہ کرونا کی ایکسٹینشن لی ہوئی ہے یا جن لوگوں نے پہلے تبدیل کی ہوئی ہے، تو ان کے لیے مجھے نہیں لگتا کہ اس میں کوئی خطرہ ہوگا۔ جو اب نئے آ رہے ہیں اور اگر آتے ہی کسی دوست کے کہنے کے اوپر کمپنی چھوڑ دیتے ہیں، کسی اور جگہ چلے جاتے ہیں، 2 سال کے بعد، 3 سال کے بعد، سال کے بعد، 4 سال کے بعد اگر اس پالیسی میں امینڈمنٹ ہوتی ہے تو پھر ان لوگوں کو زیادہ نقصان ہوگا جو ابھی لوگ آ رہے ہیں۔ میں امید کرتا ہوں کہ یہ معلومات آپ کے لیے فائدہ مند ثابت ہوگی۔ دعا میں یاد رکھیے گا، ایک نئی ویڈیو کے ساتھ پھر ملاقات ہوگی۔ السلام علیکم۔